नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. वोट दिया ना तर विधानसभा निवडणुकीत मतदानाचेर बहिष्कार. कारवार जोडा तालुक्यातल्या रामनगर नवग्राम कॉलनीत 8 ते 10 दिसाक एक फावट उदक येते आशिल्ल्यान बायलाक असुविधा जाता. ही गजाल पंचायतीक आनी लोकप्रतिनिधीक सांगली तरी कसलीच कारवाय जायना. देखून आज बायलान नवग्राम कॉलनीत उदक दिया आणि मत घेयात अशी घोषणा करून निषेध व्यक्त केलो. ना तर विधानसभा निवडणुकीत मतदानाचेर बहिष्कार घालचो इशारो दिलो. रामनगरातले लोक जायती वर्सां उदका खातीर झगडतात. हांगा केपीसीच्या मिनी उदका येवजण आणि केपीसीच्या उदका पुरवण येवजणेंतल्यान उदकाची पुरवण जाता. पूण ह्या दोन्ही येवजणे सकयल आता 8 ते 10 दिसांतल्यान एक फावट उदक मेळटा आणि तें उदक पुरो जायना आशिल्ल्यान बायलांक त्रास जाता. देखून बायलांन फुडली 4 दिसांक उदका पुरवण सुरळीत करची मागणी केला. नवग्राम कॉलनीतल्या समस्याकडे प्रशासनान दुर्लक्ष केला. उदकाचो टांक्यो सुकलात. हिंगा सुरळीत उदक पुरवण करसाठी बोर काडची गरज आसा. देखून प्रशासनान बेगीत लक्ष दिवन बोर काडचो अशी मागणी बायलांक केली. टाकी उंचावर केलं. मग हे अर्थ काय आहे? मग ह्या लोकांना ग्रामच्या लोकांनी मरावं का जगावं हे तरी पाहिजे. नाव काय तुमचं? कारवार बिणगार रामनगर घोड्यार अचानक उज लागून अग्निशामक दळ आणि अरण्य खात्याच्या कर्मचाऱ्यांनी वयलो. कारवारच्या बिणगा ग्रासिम कंपनीच्या कंपाऊंडाक लागून आशिल्ल्या रामनगर घोड्यार रानात अचानक आयतार 26 मार्चाक उजो लागिल्ल्यान सुमार 30 एकरापेक्षा जास्त अरण्य प्रदेश जळण गेलो. हो उजो इतलो व्हड जालो की 10 मीटरपेक्षा वयर उज्याचो रुद्र अवतार पळोवन आजूबाजूचे लोक भिवून कंगाल झाले. हजारांची झाडां झोपां जळण गेली. या घटनेची खबर कळताच कारवार अग्निशामक दळाचे कर्मचारी तसेच अरण्य खात्याचे कर्मचारी घटनास्थळार येवन खूप श्रम घेऊन बराच वेळ प्रयत्न करून अखेर हो उजो पालवयलो. प्रत्येक वर्सा या रामनगर घोड्यार अरण्य प्रदेशात व्हड प्रमाणात असो अग्नी अवघड घडता. या उंच घोड्यार उजो निवोवंक खूप कष्ट जाता अशें स्थानिक अरुण माळशेकर हेमगेलो अभिप्राय. कारवार अरबी समुद्र आणि काळी न्हंयेचं संगम स्नान निसर्ग सौंदर्यात नटिल्ल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडोवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एप्लिकेशन नंबर 830173. एडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री केजी, LKG, UKG आणि 1ली ते 9वी पर्यंतच्या वर्गाक प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा आशिल्ले अमृता विद्यालय, चित्ताकुला, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.